ओम नमो महागणपतये महावीराय दशभुजाय मदनकाल विनाशिने मृत्युमहाराय नमोनमः कालं संहर सर्वग्रहान् शून्य शून्य नाकान् मूले मूले रुद्ररूपत्रिमूलेश्वर वेदागम ओम भट् स्वाहा ओम नमो गणपतये वेदार्थगणपतये वेदार्थमूलनिवासाय वासुदेव प्रियाय दशावतारक्षकाय सूर्योदय कुमार गुरुप्रसादाय सर्वभूषणाय दिगांगचेकराय सर्वमाला अलंकृताय धर्मध्वजाय धर्मवाकराय त्रागी त्रागी देगी देगी अवतरावतरकं गणपति वक्रतुंड गणपति वरवरदरणोष शंकर सर्वाजल्पा शंकर सर्वाशंकर वशीकर वशीकर सर्वदोषान्वन्दे मन्द सर्वव्याधिनिकृन्दे निकृन्दे सर्वेषां संकर सर्व सर्वदारिद्र्य मोक्ष मोक्ष सर्वविज्ञान सिद्धि सिद्धि सर्ववज्राणि स्फुरे स्फुरे सर्वशत्रु उच्चारय उच्चारय सर्वसिद्धिं करोतु सर्वकार्याणि साधय साधय काम कीं क्रों कैं कौं तं गणपते ओम भट् स्वाहा ओम श्री महागणाधिपतये नमो नमः विघ्नेशाय नमो नमः शिल्प गणपतये नमो नमः सिद्धिबुद्धि गणपतये नमो नमः हिरण्य गणपतये नमो नमः गणपतये नमो नमः नीलाचल गणपतये नमो नमः धूम गणपतये नमो नमः बाल गणपतये नमो नमः हिंगुख गणपतये नमो नमः हिंगुख गणपतये नमो नमः सिंह गणपतये नमो नमः गजमुख गणपतये नमो नमः संकट गणपतये नमो नमः धूम गणपतये नमो नमः राज गणपतये नमो नमः महागणपतये नमो नमः ओम श्रीस्थल गणपतये नमो नमः ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे शार्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरदे सर्वजनमेवस्मान्य स्वाहा ओम गं गणपतये स्वाहा ओम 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 भक्त गणपतये स्वाहा ओम शक्ति गणपतये स्वाहा ओम महागणपतये स्वाहा ओम त्रिमुख गणपतये स्वाहा ओम त्रिमुख गणपतये स्वाहा ओम सिंह गणपतये स्वाहा ओम गजमुख गणपतये स्वाहा ओम संकट गणपतये स्वाहा
ओम महागणपतये स्वाहा ओम राजगणपतये स्वाहा ओम भूतव गणपतये स्वाहा ओम शंकर गणपतये स्वाहा ओम प्रजक गणपतये स्वाहा ओम प्रियाक्षर गणपतये स्वाहा ओम महागणपतये स्वाहा ओम शक्ति गणपतये स्वाहा ओम लक्ष्मी गणपतये स्वाहा ओम दुर्गा गणपतये स्वाहा ओम शंकर गणपतये स्वाहा ओम सिद्धिबुद्धि गणपतये स्वाहा ओम वल्लभ गणपतये स्वाहा ओम स्वर्ण गणपतये स्वाहा ओम महागणपतये स्वाहा ओम शिवशक्ति रूपिणे स्वाहा ओम राज गणपतये स्वाहा ओम कृष्ण गणपतये नमः स्वाहा ओम श्री महागणपतये नमो नमः विघ्नेशाय नमो नमः सेल्व गणपतये नमो नमः सिद्धिबुद्धि गणपतये नमो नमः गणपतये नमो नमः वल्लभ गणपतये नमो नमः प्रियाक्षर गणपतये नमो नमः दुंडी गणपतये नमो नमः बाल गणपतये नमो नमः श्रीमद गणपतये नमो नमः शंकर गणपतये नमो नमः ओम श्री महागणपतये नमो नमः विघ्नेशाय नमो